नांजाःम्ह उपन्यासकार जगदीश चित्रकारया नचुयावंपिं मनूत ब्वनीगु झ्वलय् थौं क्वचाःपाः खः। थ्वयां न्ह्यःया ब्वय् स्वनिगःया बासिन्दातय्गु दुगु बुँ सरकारया नीति व ल्वहंख्याःतय्गु जालय् लानाः फुनावंगु जक मखु, सरकारं लँ तब्या यायेगु योजनाकथं तब्या यानाहःगु लँ यानाः दुगु छेँ छखुं नं मदय्काः फलिबाय् जुइमाःगु घटनाया बाखं न्यने धुन। मनूत म्वायेत मदय्कं मगाःगु बुँ व छेँया बारे च्वयातःगु नेपाल भाषाया मेगु उपन्यास ब्वने मन। थ्व उपन्यास ब्वनाः साप नुगलय् थिल, नुगलय् थुंदित। आः न्यनादिसँ छिकपिन्सं नं थौंया दकलय् लिपांगु चाहिँ ब्व जगदीश चित्रकारया उपन्यास नचुयावंपिं मनूत। थुकिया प्रकाशक अर्थ प्रकाशन प्रालि खः। न्यनादिसँ थौंया ब्व दकलय् लिपांगु ब्व। लिच्वः। साप वने मंबलय् थौं गोपाल स्कुल मवं, छाय् छाय् थौं वया मन च्वंच्वं थें च्वने मछुयाच्वन। मदये धुंकूम्ह नानी छोरी तताजु जक लुमना वयाच्वन। पत्याः याये थाकु, नानी छोरी तताजु मदुगु 10 दँ मयाये खुल। इपिं निम्ह तिपुनि ससःतिके वन, आपाः मपाः। नानी छोरी तताजुया न्हिला थ्वयाच्वंगु, अले ख्वबिं प्यानाच्वंगु चां थौं गोपालत सःताच्वन। गुगुं जमानाय् नानी छोरी तताजुं खतां मवसंकीगु थाय् सिलाल दाजुं बुँ पालीगु, अले इमि मां अबु म्ह्याय्‌पिं सकलें जानाः इति इति न्हिलीगु थाय् गोपालत लुमनाच्वन। तताजुं कनातःगु किपा दु वइ नुगलय्, तर धात्थें वनाः स्वं वंसा अन छुं दुगु ला मखु हे धुंकल। अय्‌सां नं छाय् छाय् थौं वइत उखे चाःहिउ वने मास्ति वयाच्वन। फुर्के सलाय् न्हूछेँ दना च्वंवःम्ह विश्वासयात नं छकः नापलाये माःगु वइ नुगलं चाःहिउ वनेत त्वःमदु त्वःचिन। पिहां वनेगु लं फुन, लाकां न्ह्यात, लाकामय् पुतुचित, बुलुं स्वानय् क्वहां वइकथं पिहां वन। खुसि सिधय्‌सं लाःगु चागः, थ्व हे चागःया सुसांदँगु फाँटय् छगू बुंगाःचा दुगु खः। अले अन हे तताजुपिनि म्वःल्हुइगु खः, आसलालया म्वःल्हुइगु खः, सिन्तेलचा व च्यान्तेलचापिनि नं म्वःल्हुइगु खः। आः व हे चागः मेगु हे जुइ धुंकल। चागःया चिब्यागु लँय् गोपालया पलाः न्ह्यानाच्वन। लँय् जःखः झ्वःझ्वः लाक पसः, कान्छा दमय्‌या सुजिका पसः, लालचिगु खसिला पसः, रामेश्वर यादवयागु साइकल पञ्चर प्वाःतिगु पसः, कृष्णहरियागु जाकिबजि व किरानाया होलसेल पसः, केवलपुर केसीयागु देय् न्यंक व देशं पिनेया फोन यायेगु पसः, चारुशिरा कँडेलया रियल इस्टेट बुछेंबुया कालबिल ग्वाहालि याइगु पसः, जनार्दन भेत्वालया कानुनी सल्लाह बीगु पसः, व पसः, थ्व पसः, पसःया पसः। अथें तुं छेँ माः हनाच्वन। जितमान राईयागु नितजाःगु छेँ, वया लिक्कसं डमरु बल्लभ सत्यालया स्वतजाःगु छेँ, वया लिक्कसं दानियल खालिङयागु न्हय्‌तजाःगु छेँ, वया लिक्कसं हानं खड्गराज बाउसया नितजाःगु छेँ व वया न्ह्यःनेसं देवी तुलाधरयागु न्यातजाःगु तुइसे च्वंगु छेँ। वयां ल्ह्यू स्वात्तु स्वां उज्ज्वल साय्‌मि, किशोर मल्ल, इन्दिरा मास्के, नूतन गोविन्द जोशी, बबिता चित्रकार, न्हुछिबहादुर महर्जन, पन्नामान गुभाजु, चन्द्रवती बज्राचार्यपिनि थीथी छेँ माः हनाच्वंगु दु। चागःया चाकुइ देय् न्यंकया मनुखं छचाःखेरं भुनाच्वन। उलिमछि मनू व उलिमछि छेँ ल्हाना हःबलय् नानी छोरी तताजुया बुंगाःचा गनं ल्यनाच्वनी? बुंगाःचायागु छु खँ, यलय् कुमरीपाटी ल्युन्सं च्वंगु अपाय्‌जिगु पुखू ला ल्हानाबिल मनूतय्‌सं। आः चापाः पुखूचा छकू जक ल्यं दनि अन। पुखू न्याइम्हय्‌सिनं ला न्याइ, उकियात ल्हानाः उकिया द्यःने भाराय् खागु छेँ नं दनि, छाय् मदुनि? तर सार्वजनिक पुखू हे मीपिं जनप्रतिनिधिपिं गज्याःपिं? इमिके अथे मीगु जनादेश दु ला? ध्यबा वइगु जुल कि जनप्रतिनिधिपिन्सं देशय् वन, पर्वत, खुसि, सरोवर नं मिया छ्वःसां जिल ला? छगू पसःया न्ह्यःने थ्यंकाः गोपालया पलाः तक्क दित। अन गोपालं सुरुइ चुरोट छगू बत्ता न्यात। पितः खुनाः बत्ता चाय्‌काः चुरोट छपलिकेकथं म्हुतुइ स्वचाकल। पाइन्टय् खल्तिइ च्वंगु लाइटर पिकयाः त्याक त्याक यात। मच्याः। झ्वंकय्‌वं लँय्‌सं लाइटर फ्यात्त वांछ्वयाबिल। मेगु लाइटर छगू न्यात। चुरोट च्याकल। चुरोट कुँय् माकुगु सवाः काकां वं पलाः न्ह्याकल। स्वकलय् थ्यन, पूर्व, दक्षिण व पश्चिम। वया पलाः पश्चिम स्वयावंगु लँय् न्ह्यात। नुगः थुतं मच्वंगुलिं वयात चुरोट जक सकसक जुयाच्वन। वं हानं चुरोट च्याकल। चुरोट त्वने सिधइथें च्वंकाः व फुर्के सलय् पाचाय् थ्यन। पाचाय् फुसय्‌सं छम्ह सल्ला सिमाइ तसकं तःत्याःगु थुत्ता ल्यनाच्वन। छगू इलय् व थाय् वाउँसे च्वंगु सल्लाघारी धाइ। आः सल्लाया नामं वया थुत्ता छकू ल्यं दनि, मात्र छकू चुरोट थुत्ता थें। पाचाय् दतु थ्यंमथ्यं थें च्वंकाः विश्वासया छेँ। गुलि थासय् जग्गा स्वये धुंकाः वं थन बल्ल तल्ल 4 आना बुँ छकू लुइकू। थः माचासे च्वनीगु सु दय्‌कल। व ह्वाज्या अस्तर जक अपाय्‌सकं मज्यू धाय्‌क धाय्‌क उलिमछि ध्यबा पुलाः बुँ न्यानाः अज्याःगु बरिगालय् छेँ दन। असार साउनं वया भुइतलय् बैठक न्ह्याबलें पुखू। गुलि दंक व छेँ व बुँ मीत स्वलं नं वं आः तक मी मफुनि। विश्वासया छेँ न्ह्यःने थ्यंबलय् साप म्हाइपुसे च्वंक गोपाल हिस्स जुल। विश्वास मरु, छेँय् तालं ग्वयातल। थौं बिदाया दिं, अवश्य व छेँय् दयेमाःगु। व मरुसां पीबदु व मस्त दयेमाःगु, तालं हे ग्वयाः सकलें गन वने जुइ? साप म्हाइपुसे च्वंबलय् वं हानं मेगु चुरोट च्याकल। गुबलय् जक त्वःते फइगु थ्व चुरोट? क्यान्सर हे जूसां थ्वयात त्वःते फइ थें मच्वं। न्ह्याइपुसां च्रोत, म्हाइपुसां च्रोत, दंसां च्रोत, फ्यतुसां च्रोत, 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 च्रोत। छगू बट्टाय् निपु च्रोत दु, अनया अन हे वं स्वपु च्रोत ला च्याके धुंकल। छत्वाःचा भ्वं व सुरुतिं वयात बस्वानाच्वन। गोपाल हीमी चाल। बापुं मयाक ल्यं दनिगु च्रोत ब्वँय् कुर्कल। वयात लाकामं न्हुयाः गिलिगिलि यानाः स्यात। व फुर्केसलय् च्वकाय् थ्यन। च्वकय् दक्षिण मोहराय् यतलिक निभाः खःथाय् रामबदन केहेँयां च्यापी गुपी जक घय्पुना तये धुंकल। अन कं दुगु तारं वालं चिनातल। अन मेगु छुं यानातःगु मदुनि, वालं जक चिनातल। ततःमा जुइक घाँय् बुयाच्वन। अन घाँय् बुयाच्वंसां केहेँया यात छु फरक? गनं छेँ दनाः बालं तयाः होटल तयाः उकी आम्दानी नयाः जीवन हनेमाः मखु केहेँया। दकलय् ला फुर्केसल कब्जा जुल, वया निंतिं तःधंगु खँ व हे जुल। थौं संसार छगलं मनूया हापुलं भुना हयाच्वंगु दु। मनू अपुया वल धकाः पृथ्वी तःगः जुया वइगु ला खः हे मखु, बँकुचिया मू ला गुलि गुलि। उकी मू तये मफु। थ्व सौर्यमण्डलय् पृथ्वीयात त्वःताः मेथाय् गनं चागःचा छगः हे लुइके मफुनि। ध्यबा धइगु ला छु, केहेँया लागि छप्पँ भ्वं जक खः। छकूचा मि तल कि ला फुक्कं खरानी। छगू इलय् नेपालया उद्योग व व्यापार नेपाःमितय्गु ल्हातय्। थौं व हे बुलुं बुलुं पिनेया मनूतय्गु ल्हातय् लालां वनाच्वन। थ्व जुइगु धइगु थौं गथे फुर्केसल ला केहेँयागु ल्हातय् लात, अथे हे तुं कन्हय् बुलुं बुलुं देय्या सें, स्वं, नुगः सें पिनेया मनूतय्गु ल्हातय् लाना वन धाःसा छुं आश्चर्य मदु। थथे जुजुं छन्हु पिने वःपिं जुक्व लुमसि च्वंगु छेँ दुने द्यनी, नेपाःमि बोरा लायाः सतक सिथय् सिथय् द्यनाः नं मुक्ता दइ मखु। थ्व छगू सिम्पल इक्वेसन खः। अपाय्‌जु कलां छाय्‌पा ल्वहंहितिं निर्मल लः हाय्‌के फुपिं मनूतय्‌सं थौं जिआई पाइप छपु दय्‌के मफु। अपाय्‌जु बांबांलाःपिं तलःति द्यः दय्‌कीपिं नेपाःमिं लः वइगु हिति छपु दय्‌कूगु खने मदु। भगवान द्यः नं लः ल्ह्वइ मखु, भैलः द्यवं दुरु पिकाइ मखु। स्वावलम्बी नेपाःमि झन झन परावलम्बी, थःगु तुतिं चुइ मफुइगु लँपु खः कर्पिनि च्यः जुइगु, च्यः नं जुइ मफुत कि फ्वगिं जुइगु। फुर्केसलं न्यासि वं भचा तगिं च्वकाय् थ्यन। ब्वँया आपाः तगिं लुयाच्वंगु थ्व थाय्‌यात छाय् भचा तगिं नां छुनातल, गोपालं थुइके मफुत। थ्वयात ला आपाः तगिं धायेमाःगु खः, तगिंया पाःचा गयाः वयात भचा सें सें फुं फुं हे मिन। सिमा क्वसं च्वंगु छगः तःगु ल्वहंतय् व फ्यतुत। थन चःमति भाँत आभासया विहंगम दृश्य खने दु। आपालं जालझेल प्रपञ्च, गुलिसितं ह्यय्‌काः गुलिसितं ख्यानाः थनया छम्ह छम्ह चीमि मनूयात लँय् थना छ्वःगु खः। फलस्वरूप थ्व थाय् तसकं सम्पन्न व समृद्धपिं मनूतय्‌गु बांलाःगु आवास जुल। राजनेतातय्‌सं कल्पना यानातःगु सिंगापुर थन क्वहां वयाच्वंगु दु धाःसां अत्युक्ति जुइ मखु। थ्व आवास क्षेत्र पिचलं न्ह्याबलें सुचुपिचु, तिलिक्क, थीथी बांलाःगु कम्पाउन्ड, थीथी बांबांलाःगु छेँ। आवासया चौरय् लः बीगु स्प्रिंकलर धस्वाकातःगु दु। चौर नं थीथी बांलाःगु, प्यकुं लाःगु, च्याकुं लाःगु, चाकः लाःगु, खेँय् बांलाःगु। नानी छथी तताःजि तःसिं तःधि साहुया छेँ दकलय् सतिक छर्लंग खने दयाच्वन। युरोपया नवशास्त्रीय शैली ल्वाकछ्यानाः दय्‌कातःगु तुइसे ग्वलाःगु थां थाय् थासय् हुक्का बुटाया बारलि पिकयातःगु, भराय् ग्वःगु तुयुगु जेट दिकातःगु थें च्वं। बचा पाय्‌कागु तुयुगु सिंहदरबार थें च्वं। थौं तःधि साहुपिन्थाय् छुं कथंया मुँज्या दु थें च्वं। अप्वः स्यायेतःगु चुकय् आपाः गाडी दिकातल। टोयोटा प्यंगः, सुबारु स्वंगः, मारुति न्यागः, फिएट स्वंगः, अले ल्यान्ड रोभर निगः, अझ छगू पजेरो तःधि साहुया ध्वाखा स्वयाः बुलुं वयाच्वन। धात्थें ध्वाखाय् थ्यंकाः पजेरो दित। गेटम्यानं काचाकाचां ध्वाखा चाय्‌काः सलाम यात। गोपालया उत्सुक मिखां गःपः ताःहाः यात। पजेरों क्वहांम्ह व लं सुरुवाः फिनातःम्ह मनूयात वं त्वाक्क हे म्हसीकल। थ्व व हे मनू खः, सुनां वयात छथाय् इहिपाया पार्टी हुस्की त्वंत्वं घोर अपमान याःगु खः। उबलय् पजेरों न्ववाःगु छगः छगः आखः ग्वः थौं तिनि गोपालयात लुमंनि। वंघः असं हे भरिया भारी क्वबिगु उद्योग यचुसे च्वं, यचुक खने दु। तर थ्व पजेरो मालिकत व तःधि साहुतय्‌गु उद्योग गुइँ गुइँ निगू, थुइके थाकु, खंके थाकु। इपिं पातालय् नं थ्यं, स्वर्गतय् नं थ्यं। गोपालया नुगलय् दिपाः मदय्‌क खँ बहबह लुया वयाच्वन। न्ह्यागु देशय् न्ह्यागुं व्यवस्थाय् कुल जनसंख्याया गुलिसिया ज्या दु, गुलिसिया मदु धइगु खँय् निरन्तर अध्ययन जुयाच्वनी, चिन्तन जुयाच्वनी। छाय्‌धाःसा जनताया नयेत्वनेगु व्यवस्था यायेगु, इमित ज्या इलम बीगु न्ह्यागु व्यवस्थाया न्ह्याम्ह सरकारया नं दायित्व जुयाच्वनी। तर थन सुनानं लँसितय् च्वनाः थःगु ज्या थःम्हं लुइकाच्वन, स्वरोजगार सिर्जना यानाच्वन, सुनां लँसितय् च्वनाः कमिज, पैन्ट, लाकां मियाच्वन, घडी व ककिचा मियाच्वन, सय्‌खा व ग्वंगःचा मियाच्वन, अले दुने मियाच्वन, इमित भुजिं ख्यानाच्वन। बिजुली पंखाया सिचुक फय् क्वसं च्वनाः कापः मियाच्वंम्हय्‌सित संरक्षण दु, चुइँ चुइँ पूगु निभालय् तपस्या यानाः कोट मियाच्वंम्हय्‌सित मदु। देशयात तःमि याइपिन्सं तःमिया पं लिनाच्वन, चीमियात लितु लिनाच्वन। वइ नुगःया नन्यासः पिहां वल। थन जननीति हे मदु, थन छुं नीति मदु, न उद्योग नीति दु, न व्यापार, न शिक्षा, न संस्कृति, न स्वास्थ्य। गोपालया हानं च्वनाच्वने मजिक चुरोटया सकसक जुयावल। वयात साप तं वल। चुरोट जाय्‌क दनिगु बट्टायात वं हुँ थ्यंक फुक्क वांछ्वयाबिल। थन उपन्यास क्वचाल।